अज्ज में तुसेंगी इक इ'यां ही गल्ल सनाने जा दी आं। इक ग्रांऽ ऐ हा, जित्थें बिल्कुल बी 3 साल होई दे बरखा निं ऐ ही। ते इक बंदा आंदा इस्राएल दे परमेश्वर गी जानने ला। ते उस जनानिया कश, जिस जनानिया घरै आह्ला मरी चुकेआ होंदा, उं'दा इक बच्चा होंदा। ओह् दोनों जने रौंह्दे घर। ते ओह् बसाठियां चुनदी होंदी ऐ। ते ओह् बंदा आंदा, आखदा कि "मिगी पानी पला।" जदूं ओह् पानी लैने गी जा दी होंदी ऐ, ते ओह् आखदा, "मेरे आस्तै इक रुट्टी बी लेइयै आवां।" ते ओह् आखदी, "मेरे कश ते है निं ऐ आटा बी, खाल्ली इक रुट्टी आस्तै आटा ऐ ते इक कप्प तेल ऐ, ते असें बस उ'ऐ खाना ते फिर मरी जाना।" ते ओह् आखदा ऐ कि जेकर तूं परमेश्वर उप्पर भरोसा करदी ऐं, तां परमेश्वर तेरे कन्नै वादा करदा ऐ कि जदूं तकर काल रौह्गा, तां तेरे घर बिच आटा ते तेल कदें बी खत्म निं होग। ते ओह् इ'यां ही करदी ऐ, परमेश्वर उप्पर भरोसा करदी, ते उसी रुट्टी बी खलांदी ते पानी बी पलांदी। ते जदूं ओह् रसोई बिच जंदी ऐ, तां दिखदी ऐ, नुहाड़ा आटे आह्ला पीपा बी भरेआ होंदा ते तेले आह्ला डब्बा बी भरेआ होंदा ऐ। तां ओह् बड़ी खुश होंदी ते अपने बच्चे गी बी रुट्टी बनाइयै खलांदी ते आपूं बी खंदी ते परमेश्वर दा शुकर करदी। ते जिस बेल्ले तकर काल रौंह्दा, तां उस बेल्ले तकर नुहाड़े घर दे बिच कदें आटा ते तेल खत्म निं होंदा ऐ। ते जेकर थुआढ़ियै जिंदगी च बी इ'यां ही परेशानियां हैन, तां तुस बी यीशु मसीह उप्पर भरोसा करियै दिक्खो अपने औखे टैम दे बिच, ते यीशु मसीह थुआढ़ियां बी परेशानियां पूरियां करी सकदा ऐ। जि'यां उस विधवा ने भरोसा कीता, तां तुस बी भरोसा करियै दिक्खो। ते में आओ थुआढ़े आस्तै दुआ करदी आं। हे परमेश्वर, जेकर कुसै जिंदगी बिच बी किसे चीजै दी बी कमी घटी ऐ, तां यीशु मसीह दे नांऽ कन्नै पूरी होऐ। दुआ मंगदी आं यीशु तेरे नांऽ कन्नै, आमीन।